चल मड़ई जाबो का, बता। ए का बताओं भाई, मड़ई में जाथों ना, तहन सब झन टूरी मोला प्रपोज कर देथे यार। नोनी। You bloody fool. You बमरी कांटा। अरे, ओ ह मोला प्रपोज करिस यार, अउ मैं मना कर देंव त नाराज हो गे बेइज्जती ह। या मोला चाट दुहू। ना तिही चाट दे ना साले ला, सब टूरी मन तो तोर ऊपर मरथे। कइसे करथस रोगहा गतर के चाटे बरोबर? कइसे बे, ते तो बिकट होशियारी मारथस, टूरी मन तोर ऊपर बिकट मरथे कहिके। अरे स्पेलिंग मिस्टेक हो गे भाई, उमन मोर ऊपर मरे नहीं, मोला मारथे। अबे भरे मेला मोर बेइज्जती करा देस बे, तेलदरहा टाइप के। त तोला मेला वाले मन जानथे ते में? अबे मोर बिकट पहुँच हे बे, ते काला जानबे। अरे हाँ यार, मैं भुला गे रहूं। ते दुलारू के होटल में वो प्लेट व्लेट मांजत रहेस ना, तभे तो सब जानत होही इहाँ के मन, है ना? अबे अभी बइठे बइठे पूरा होटल मन ला खरीद दूं इहाँ के, समझेस का ते हा? ले त खरीद के दिखा मोला। बइठ नहीं सकों ना भाई, कुलम कस्तूरी हो गे हे यार। चल बे, फेकर्रू गतर के। तोला यकीन नहीं है त खोल के देख ले भाई मोर पेंट ला। वाओ। चल बे, मोर कर एक ठन मस्त वाले प्लान है आज, तोर फोकट में पूरा मेला में नाश्ता पानी कराथों मैं हा। ए बेवफा दुकान के चाय ले, चाय ले, चाय। कोई प्यार में नहीं मिलिस मौका, या काकरो आइटम दे दिस ओला धोखा, या मारना है ओखर सहेली के ऊपर चौका, या बनना है पड़ोसी वाले के डौका, तो पी ले बेवफा के चाय। शरीर ला कर दिही साय साय, पूरा बॉडी हो जी ठंडाय। ऐसे करबे कमाल, मचा देबे पूरा धमाल, हो जी पूरा का मानथस वो सब चीज। चाय ले, चाय पी ले, चाय पी ले, बेवफा दुकान के चाय पी ले। अबे कइसे बेवफा चाय दुकान वाले आय बाय किथे रे? ए अउ तोरेच भाई कस दिखथे बे, बस यही अंतर हे, तोर चुंदी ला साले गाय चगले रहे, ओखर चुंदी ला छेरी मन हा। ये तो गिरौदपुरी के मेला में बिछड़े वाले भाई थोड़ी हे बे। अबे ज्यादा बात मत कर साले, वो टूरी ह तो मुड़ी ल फोड़े हे, मैं ऐसे जगह फोड़हूँ ना जिंदगी भर खोरा खोरा के रेंगबे। वाओ। कैसे अश्लील टाइप के बात करथस भाई ते हा यार। अबे भोकवा, मैं गोड़ के बात करत हूँ, तोर गोड़ ला तोड़हूँ नहीं खोरा के रेंगबे रे। पी लो भाई बेवफा चाय, शरीर करही तुहर साय साय। नहीं भाई, हमर कर चाय पिए बर पैसा नो हरे। ये टूरा ह हमर गांव के हरे, ये पैदा होइस हे तब से अंधा, लूला, लंगड़ा सबो कुछ हे। त एखर में पूरा प्लास्टिक सर्जरी करके मैं जिंदा करे हूँ, चलावत हूँ। तो सब मन ह थोड़ा 10-10, 20-20 रुपया के सहयोग करहू तो पूरा जुड़ जाही भाई ये ह। भैया, मेरे को एक चाय पिलाना। का मस्त माल हे भाई। अबे तोर बात करे के बिल्कुल तमीज नहीं है का बे? का होइस भाई? अबे साले, तोर भाभी ल ते माल किथस बे? अरे साले, जा तो पटाक देखा ओला। देख अभी मोर कमाल ते हा। Excuse me madam. का? का कहेस रे रोगहा? अरे ते धोखा से ना जानू कहत कहत रोगहा कहि डरेस मैडम। अरे बेइज्जता गतर के, तोला जानू केहेंव मैं खसट्टा। भैया ये कोन हरे बता तो मोला। ए मन हा दोनों झन मंगइया हरे, 5-10 रुपया डरे होबे दे दे, इसे मांगथे मन भीख। देख तो रोगहा भिखारी मन के घलोक आजकल भाव बढ़ गे हे। पहिली पैसा मांगत रहिस, अब लाइन म घलोक मारथे रोगहा गतर के मन हा। अबे मैं भिखारी नो हरों, का समझथस ते हा? अभी खड़े खड़े तोर ठेला ल खरीद दूं, समझेस का ते हा? मैं तो खरीद के देखा। अबे छोड़ बे, मैं कोई गरीब के पेट में लात नहीं मारों, वरना साले फिर तुमन ह दर दर भटकहू अउ मोला बददुआ देहू।